कहानी सुनाऊं आपने, बहुत बढ़िया, जिको मने कूप सिंह जी राठौड़ पधारिया, उन हुणाई, उन हुणाई आपने कि सुबह रे टाइम आप उठते ही दर्शन केणा करना चाहिए। तो मैं कह्यो, हकरो फोटो बीजो अपने होमो होणो चाहिए। तो की है कि उवे में अपने हमेशा दिन पूरो शुभ रह्या करे। तो उन हुणायो कि एक ब्राह्मण हतो और वे ब्राह्मण ने चार लड़का हता और चार ही ओंधा, दिखे नी। करते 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 ब्राह्मण परेशान हुओ और परेशान हुओ जदी वे कह्यो कि मैं बच्चों ने की कि राजा ने बेच दिया। और राजा ने बेचे तो राजा पूछ्यो, बोल पइया? तो के पइया है अपने, इयां जन्म हुओ जद मैं एक एक रुपयो ब्राह्मण ने दियो तो। तो ये चार एक रा बेवड़ा, तो वे 8 रुपया देन राजा खरीद ले गयो। ले जाए, राजा रे को मतलब घरटे फेरने, क्योंकि आगे सके बीजे होते कोनी। तो घरटे फेरे औंधिया, करते करते एक दिन राजा आए ने पूछ्यो, की करो औंधिया? तो औंधा थे हो, मैं तो औंधा हाँ कोनी। क्यों? तो कि मैं घरटे फेरो, थाने दीहे कोनी, ये औंधा ही जो। तो के थे की काम कर सको? तो के थे भळाओ जको करो काम। तो की उके दिन हीरो रो व्यापारी आयो तो बे चार हीरा दिया, बे खोटा ने बे हाचा, ये परख करो। एक औंधी ने दिया हाथ में, वो जोई पान कह्यो कि ए बे हाचा है, ए बे खोटा है। जदे वे लागो के व्यापारी पूछे तो वास्तव में सही बात है। बेहरो वीन कर दियो घरटी में फ्री। बेहरो आयो बीजोड़ो, बीजे नो होयो ने एक आयो कोई घोड़ो व्यापारी। तो ये पारख करनी है कि माँ कई है, दीकरी कई है। तो वे औंधे कह्यो कि जेको पानी पीण जाए ना घोड़े, तो आगे आगे बे, घोड़ी पानी पिए, उरे गले रे नीचे पानी पिए, तो ओ है उरी दीकरी, बीजोड़ी है उरी माँ। बिल्कुल सही बात हुई। तीजो कह्यो राजा के मारे रानी री परीक्षा करनी है। बीजोड़े ने फ्री करियो, तीजोड़े ने कह्यो मारी रानी री परीक्षा करनी है। तो वे रानी ने परीक्षा करना हारू, तो कहे परीक्षा तो हूँ करी भी बाप जी, तो कर। तो वे रानी ने बुलाए, देखे, हाथ बीजो लगाए, कहे, ए जको थारी रानी है, ए है दासी री पुत्री है और इन राजा री दीकरी है कोनी। तो ई रो की ठा पड़े, ई माँ बाप ने, ई पीरिया ने पूछो, गया पूछण ने। जदे के ई रा हात गुना माफ है, राजा कह्यो, हाँ थे बताओ। तो के की हुओ के राजा थारी जान आई, उवी टाइम में हाप निकल्यो और हाप मारी कन्या ने डस गयो और जान आयोड़ी पासी जावे, जदे तो भूंडो लागे। जदे मैं की कियो कि ए हती जो मैं थाने दासी पुत्री शादी कर दी। बिल्कुल हाची बात। तीजोड़ो ही फ्री। चौथोड़े ने पूछ्यो, चौथोड़े ने राजा कह्यो, मारी आप परीक्षा कर। तो चौथे